कहीं गला बुढ़ी बुढ़ी के संभाड़ी नहीं पारू छे कहीं गेली लो बुढ़ी बाहर लो एलो छात घर बनाई छी एलो कोथा ठी पूछे भगवान से एतकी काम करू छे हैं सकाळू जो कुकुड़ा अखणी हेई छन मोर खाली कामड़ी कामड़ी मूड खराब कर दउ छन गुटा लो घा हेई छी पेट रे आर रे सेगा तो लोग छई ओटा भी डाक्टर सेगार कामड़ी हां की खाया छिलो की सकाले होय चा चा खाया छी ना पिया छी खाया छे आय ना आय पास के आय टुकुन ओ हमी केमा देखा छे आ ভালোই দেখাছে না না আয় না লয় আয় না লয় আর কি খাইছি সকালে चूड़ा चूड़ा চুড়া খাইছি ওটা তো ভালো चूड़ा और चाहा চাহা हां চাহা পিয়াছি ভাইরাস করবে লো ভাইরাস ভাইরাস করব এ বুড়া দেখ তোর বুড়ি ভাইরাস করব কইছে ভাইরাস করব কইছে নে ফগড়া মু নাই হিরো বুড়াটা বুড়ি ফটো উঠছে না আমার সঙ্গে কইছে কি ভাইরাস করব আমি ভাইরাস করব ভাইরাল করবটা কো কেমতি ভাইরাস করব कहीं गला बुढ़ी बुढ़ी के संभाड़ी नहीं पारू छे कहीं गेली लो बुढ़ी बाहर लो एलो छात घर बनाई छी एलो कोथा ठी पूछे भगवान से एतकी काम करू छे हैं सकाळू जो कुकुड़ा अखणी हेई छन मोर खाली कामड़ी कामड़ी मूड खराब कर दउ छन गुटा लो घा हेई छी पेट रे आर रे सेगा तो लोग छई ओटा भी डाक्टर सेगार कामड़ी हां की खाया छिलो की सकाले होय चा चा खाया छी ना पिया छी खाया छे आय ना आय पास के आय टुकुन ओ हमी केमा देखा छे आ ভালোই দেখাছে না না আয় না লয় আয় না লয় আর কি খাইছি সকালে चूड़ा चूड़ा চুড়া খাইছি ওটা তো ভালো चूड़ा और चाहा চাহা हां চাহা পিয়াছি ভাইরাস করবে লো ভাইরাস ভাইরাস করব এ বুড়া দেখ তোর বুড়ি ভাইরাস করব কইছে ভাইরাস করব কইছে নে ফগড়া মু নাই হিরো বুড়াটা বুড়ি ফটো উঠছে না আমার সঙ্গে কইছে কি ভাইরাস করব আমি ভাইরাস করব ভাইরাল করবটা কো কেমতি ভাইরাস করব